आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें संस्कृति मैह्कमे दे कम्मकाज दा जायजा लैता ऐ। उ'नें मैह्कमे गी आखेआ जे ओह् विरासती ते सांस्कृतिक म्हत्तव आह्ली 75 थाह्रें गी बवस्थित तरीके कन्नै विकसित करै। अटल डुल्लू होरें आखेआ जे जम्मू कश्मीर डिजिटल एग्रीकल्चर मिशन गित्तै त्यार होआ करदा ऐ। उ'नें करसानें दे आंकड़ें गी जमीनें दे डिजिटल रिकार्डें कन्नै जोड़ने लेई आखेआ ऐ। केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें आखेआ जे सरकार टोल प्लाजें दी थाह्र नमीं टैक्नालोजी आह्नोग तां जे लोकें गी टोल प्लाजें पर लग्गने आह्ले ट्रैफिक जाम थमां निजात हासल होऐ। ते कौशल विकास विभाग दे प्रधान सचिव डाक्टर असगर हसन सामून होरें price water house Cooper consultancy report दी अमलावरी दे कम्मै च हासल प्रगति दा जायजा लैता। लोड़ मुजब नमें कोर्स शुरू कीते जाङन। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें संस्कृति मैह्कमे दी कारकर्दगी दा जायजा लैने लेई कल इक बैठक सद्दी, जेह्दे च मैह्कमे आसेआ शुरू कीती गेदिएं बक्ख-बक्ख पैह्लकदमिएं दी प्रगति, रफ्तार ते उपलब्धिएं दा जायजा लैता गेआ। मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी ते होर दूए बड्डे अफसरें बैठका च जानकारी दित्ती जे आजादी का अमृत महोत्सव दे तैह्त जम्मू कश्मीर दिएं 75 विरासती थाह्रें दे संरक्षण, रक्ख-रखाव, उंदी मरम्मत ते उंदे च नमें सिरेआ जान भरियै उनेंगी अपने पैह्ले आह्ले सरूप च आह्नने सरबंधी स्कीम तैह्त कम्म कीता जा'रदा ऐ। स्कीम दे पैह्ले चरणै च बक्ख-बक्ख जिलें च जिला प्रशासनें दे सैह्योग कन्नै 35 नेहियें थाह्रें पर कम्म हत्थै च लैता गेदा ऐ। मुक्ख सचिव होरें अधिकारियें गी निर्देश दित्ता जे इनें विरासती थाह्रें बारै पूरी जानकारी कठेरियै उनेंगी उत्थें प्रमुख थाह्रें पर लान तां जे औने आह्ले लोक इंदे बारै जानी सकन। उनें आखेआ जे मकामी नौजवानें गी इनें थाह्रें लेई गाइड दे तौरा पर त्यार कीता जा तां जे ओह् लोकें गी इंदे बारै दस्सी सकन ते बतौर इक गाइड अपनी औंदन दा जरिया पैदा करी सकन। उनें संस्कृति मैह्कमे गी आखेआ जे इनें घट्ट मशहूर थाह्रें गी सैलसफा दे नक्शे पर आह्नने लेई इनें थाह्रें पर समें-समें पर सांस्कृतिक कार्यक्रमें दा बी सरिस्ता कीता जाना लोड़चदा तां जे मते लोक इनें थाह्रें बक्खी आकर्शत होन। मीटिंगा च जानकारी दित्ती गेई जे अजें तोड़ी इस चाल्ली दे 16 उत्सवें दा सरिस्ता कीता जाई चुके दा ऐ, जित्थें ऑफलाइन ते ऑनलाइन दौनें तरीकें कन्नै 1600 कोला मते कलाकार शिरकत करी चुके दे न ते मैह्कमा सूबाई प्रशासन दे सैह्योग कन्नै 75 उत्सव आयोजित करने दी योजना पर बी कम्म करा'रदा ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल जम्मू कश्मीर वैटलैंड प्राधिकरण दी दूई बैठका दी अध्यक्षता कीती, जेह्दे च वुलर झील गी 1986 आह्ले पर्यावरण संरक्षण कनून दे तैह्त वैटलैंड घोशत करने दे मैह्कमा जंगलात ते पर्यावरण दे प्रस्ताव गी मंजूरी देई दित्ती गेई। 13,000 हैक्टर इलाके च फैली दी वुलर झील कन्नै लगदा 486 हैक्टर कोला मता बाद्धू इलाका बी एह्दे प्रभाव च ऐ। वुलर झील गी संरक्षित वैटलैंड घोशत करने दी प्रक्रिया मुकम्मल होई जाने दे बाद उत्थें केईं चाल्ली दिएं गतिविधिएं पर सख्ती नै रोक लग्गी जाग, जिंदे नै इसी कुसै बी चाल्ली दा नुकसान पुजदा होग। इनें गतिविधिएं च उद्योग कारखाना लाना, इस्तेमाल पानी गी एह्दे च छोड़ना, उत्थें औने आह्ले पक्षिएं गी खाने लेई किश देना बगैरा शामल न। प्राधिकरण नै इस झील दे संरक्षण लेई संगठत प्रबंधन योजना गी बी मंजूरी दित्ती ऐ। मैह्कमा राई-बाई दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें जम्मू कश्मीर च डिजिटल कृषि मिशन एग्रीस्टैक दी अमलावरी दे बारे च चर्चा करने लेई इक बैठक सद्दी, जेह्दा मकसद करसानें गी उत्तम खेती आह्ली बक्खी लेना ऐ। प्रिसीजन फार्मिंग नांऽ कन्नै मशहूर राई-बाई दी एह् इक ऐसी बवस्था ऐ जेह्दे च स्हेई तकनीकें दे इस्तेमाल कन्नै बेहतर ढंगै सिर राई-बाई कीती जंदी ऐ। करसानें गी ओह्दे खेतरें दी मिट्टी दे नरोएपन ते ओह्दी तासीर बारै जानकारी देइयै उनेंगी इब्बी दस्सेआ जाग जे उत्थें केह्ड़ी फसल राही जाई सकदी ऐ, मिट्टी च केह्ड़े-केह्ड़े तत्वें दी कमी ऐ, जेह्दे मताबक छड़ा उस्सै खाद जां हैल दा इस्तेमाल कीता जंदा ऐ जेह्दी लोड़ होग। एह्दे अलावा कीड़ेमार दोआइयें दी बी लोड़ा मुजब बरतून कीती जंदी ऐ। एह्दे अलावा काल सैंटरें ते मीडिया राहें बी लोड़चदी जानकारी करसानें गी समें-समें पर देने दी बवस्था ऐ। अटल डुल्लू होरें इस मौके दस्सेआ जे पीएम किसान, करसान दुआर कार्ड ते मिट्टी दे नरोएपन सरबंधी सायल हैल्थ कार्ड मिशन दी अमलावरी लेई पैह्लें गै सरकार कश उपलब्ध न। राई-बाई मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें कल जम्मू आह्ले सिविल सचिवालय च लाई गेदी इक बैठका च राश्ट्री कृषि बजार सरबंधी ई-नाम योजना दी अमलावरी दा जायजा लैता। इस मौके उनें अनंतनाग, चरारे शरीफ, हंदवाड़ा, कठुआ, कुलगाम, पुलवामा, सोपोर, शोपियां ते उधमपुर आह्लियें नौ नमीं मंडियें गी ई-नाम प्रणाली कन्नै जोड़ेआ। ध्यानजोग ऐ जे नरवाल ते पारिमपुरा आह्ली फल ते सब्जी मंडियें गी 2019 थमां गै ई-नाम प्रणाली कन्नै जोड़ेआ जाई चुके दा ऐ। अतिरिक्त मुक्ख सचिव होरें अधिकारियें गी निर्देश दित्ता जे ओह् ई-नाम प्रणाली दी कामयाबी कन्नै अमलावरी लेई करसानें ते बपारियें दी बद्धोबद्ध शमूलियत ते पंजीकरण गी यकीनी बनान। उनें अधिकारियें गी आखेआ जे ओह् इलैक्ट्रानिक तरीके कन्नै कीती जाने आह्लियें अदायगियें गी बढ़ावा देन, कीजे इंदे राहें गै इस गल्ला गी यकीनी बनाया जाई सकदा ऐ जे करसानें गी उंदी उपज दा स्हेई मुल्ल हासल होई सकै। जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा होरें आजादी का अमृत महोत्सव तैह्त चलाए जाने आह्ले हर घर तिरंगा अभियान बारै अपने सनेह च सब्भनें लोकें अग्गें अपील कीती ऐ जे ओह् मुल्खै दी आजादी दी 75मीं ब'रेगंढ दे मौके पर 13 कोला लेइयै 15 अगस्त 2022 गी अपने घर फहराने लेई तिरंगा जरूर आह्नन। उ'नें आखेआ, हर घर तिरंगा एक स्पेशल मूवमेंट है जो पूरे देश में मनाया जा रहा है। इसी के तहत जम्मू जिले में भी मैं सबसे गुजारिश करती हूँ कि 13 से 15 अगस्त के बीच में तिरंगा अपने घर में फहराएं। ये एक ऐसा मौका है कि देश के प्रति हम अपना प्रेम भी दिखा सकते हैं और इस मौके पे हमें ये भी सोचना चाहिए कि अगले कुछ सालों में हम अपने देश के विकास के लिए क्या कर सकते हैं। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन द्वारा तिरंगा आपके नजदीकी राशन की दुकान पर भी मिल रहा है। ये तिरंगा आप अपने ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर से भी ले सकते हैं। तिरंगा बच्चों को स्कूलों में भी दिया जा रहा है, तो जो भी आपके लिए सबसे आसान तरीका है, उस साधन से प्राप्त करें। इस स्वतंत्रता दिवस एक खास बात ये भी है कि चीफ एजुकेशन ऑफिसर द्वारा जम्मू जिले में नेशनल एंथम सिंगिंग का कंपटीशन आयोजित किया जा रहा है। मेरी आप सबसे रिक्वेस्ट है कि इस कंपटीशन में हिस्सा लें। इसी तरह और भी बहुत एक्टिविटीज हैं जो एजुकेशन डिपार्टमेंट या ग्राम सभाओं में की जा रही हैं, जिससे हम अपने तिरंगे के बारे में लोगों को बता सकें और हम उससे एक इंडिविजुअल कैपेसिटी में कनेक्ट कर पाएं। मैं एक बार फिर आप सबसे ये गुजारिश करना चाहती हूँ कि तिरंगे को ज़रूर अपने घरों में फहराएं 13 से 15 अगस्त को, और इस 75वें स्वतंत्रता दिवस को और भी खास बनाएं। जय हिंद। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। सरकार मुल्ख भरै च टोल प्लाजें दी थाह्र नमीं तकनीकें गी आह्नने पर विचार करा'रदी ऐ तां जे गड्डियें दी बवस्थित आओजाई यकीनी बनी सकै। राज्यसभा च इक सोआलै दे परते च शिड़क, ट्रांसपोर्ट ते जरनैली शिड़कें सरबंधी केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें आखेआ जे एह् नमीं प्रणाली अगले 6 म्हीनें दे अंदर शुरू कीती जाग। उनें गलाया जे सरकार ऐसे द'ऊं विकल्पें पर विचार करा करदी ऐ, जिंदे च पैह्ला सैटेलाइट कन्नै जुड़ी दी टोल प्रणाली ते दूआ विकल्प गड्डियें दी नंबर प्लेटें कन्नै जुड़े दा ऐ। उनें आखेआ जे सरकार फास्टैग दी थाह्र जीपीएस प्रणाली शुरू करने लेई कम्म करा करदी ऐ। उनें इब्बी आखेआ जे सरकार इस सरबंधै च संसद च महत्वपूर्ण विधेयक बी पेश करोग। गडकरी होरें गलाया जे इनें नमीं तकनीकें कन्नै लोकें गी टोल प्लाजें पर लग्गने आह्ले ट्रैफिक जाम शा निजात हासल होई जाग। मंत्री होरें सदन गी दस्सेआ जे फास्टैग दी बवस्था लागू होने परैन्त सरकार गी हर रोज तकरीबन 120 करोड़ रपें दा टोल हासल होआ करदा ऐ। उनें दस्सेआ जे अजें तोड़ी 5 करोड़ 56 लक्ख फास्टैग जारी कीते जाई चुके दे न ते तकरीबन 97 फीसद लोक इंदा इस्तेमाल बी करा करदे न। कौशल विकास विभाग दे प्रधान सचिव डाक्टर असगर हसन समून होरें कल इक बैठक लाइयै price water house Coopers consultancy report दी अमलावरी दे कम्मै च हासल प्रगति दा जायजा लैता। इस मौके उनें प्राइस वाटर हाउस कूपर्स दे प्रतिनिधिएं पर जोर पाया जे उंदी मुकदी रिपोर्ट च जम्मू कश्मीर दे सब्भनें तरजीह आह्ले खेतरें दी इक व्यापक तस्वीर पेश होनी लोड़चदी ऐ, तां जे एह्दी बिनाह उप्पर जम्मू कश्मीर च आईटीआई ते पालीटैक्निक कालजें कन्नै सरबंधत शोबें दे विकास लेई उचित योजना तैयार कीती जाई सकै। डाक्टर समून होरें आखेआ जे लोड़ मुजब जम्मू कश्मीर दे आईटीआई ते पालीटैक्निक कालजें च नमें कोर्स जोड़े जाङन। बैठक दरान एह् दस्सेआ गेआ जे अगले किश ब'रें दरान बक्ख-बक्ख शोबें च 1.5 लक्ख शा मते कम्म रोजगार लेई मंग पैदा होग। जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां अज्ज बड्डलै सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 388 अमरनाथ श्रद्धालुएं दा जत्था नुनवन ते बालतल लेई रवाना होआ। भगवती नगर आह्ले आधार शिविर दे नोडल अधिकारी हुंदे मुजब कुल 16 हौली ते बड्डी गड्डियें दे काफले च रवाना होए दे इस जत्थे च 302 मर्द, 61 महिलां ते 25 साधु शामल न। अज्ज रवाना होए दे इस जत्थे गी रलाइयै जम्मू थमां अजें तगर अमरनाथ यात्रा लेई रवाना होई गेदे श्रद्धालुएं दी कुल गिनतरी 1,54,258 होई गेई ऐ। तोआईं जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां गै अज्ज बड्डलै 15 गड्डियें दे काफले च 632 श्रद्धालुएं दा जत्था पुंछ च श्री बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा लेई बी रवाना होआ ऐ। इंदे च 513 मर्द, 109 महिलां ते 10 बच्चे बी शामल न। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें संस्कृति मैह्कमे दे कम्मकाज दा जायजा लैता। उ'नें मैह्कमे गी आखेआ जे ओह् विरासती ते सांस्कृतिक म्हत्तव आह्लियें 75 थाह्रें गी व्यवस्थित तरीके कन्नै विकसित करन। अटल डुल्लु होरें आखेआ जे जम्मू कश्मीर डिजिटल एग्रीकल्चर मिशन गितै त्यार होआ करदा ऐ। उ'नें करसानें सरबंधी आंकड़ें गी जमीनें दे डिजिटल रिकार्डें कन्नै जोड़ने लेई आखेआ। नितिन गडकरी होरें आखेआ जे सरकार टोल प्लाजें दी थाह्र नमीं टैक्नोलाजी आह्नोग तां जे लोकें गी टोल प्लाजें पर लग्गने आह्ले ट्रैफिक जैम थमां निजात हासल होई सकै। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।